बुद्धया शिक्षा दकलय् न्हापां झीसं भगवान बुद्ध नेपालय् जन्म जुया बिज्याःगु छलपोलपिं, व हे भगवान बुद्ध जन्म जूगु थाय् लुम्बिनी चाःहिलात बिज्याःगु। भगवान बुद्ध जन्म जूगु थौं स्वयां 2648 वर्ष दत धायेगु। अले वसपोल महापरिनिर्वाण जुयाः दच्छि दत, निदँ दत धकाः ल्याखा 2568 वर्ष दत। म्हिगः झीसं व बुद्ध जयन्ती हना। वसपोल महापरिनिर्वाण जूगु 2568 वर्ष दत। भगवान बुद्ध थःगु गु कुलय् जन्म जुया बिज्याःगु खः। व कुलय् जन्म जुया बिज्याये धुंकाः शुद्धोदन धाइम्ह वसपोलया बाः जुल। छलपोलपिं तिलवडा कोट कपिलवस्तुने चाःहिला बिज्याःगु जुइ। गु राज्यय् 29 वर्ष तक वसपोल च्वना बिज्याःगु। 29 दँ तक अन हे च्वना बिज्याःम्ह खः। वसपोल जन्म जूबलय् शुद्धोदन महाराज 57 दँ दयेधुंकूगु। अप्वः धइथें झी मचा दय्केगु उमेर धइगु ला व मखु नि। यक्व हे लिबाक्क दुम्ह मचा धायेबलय् सिक्क हे मूल्यवान धायेमाः। मचा बूबलय् बडो खुसी जुयाः अले वसपोलया नां हे सिद्ध जूगु अर्थय् सिद्धार्थ धकाः नां तल। वसपोल जन्म जूबलय् छम्ह असिता गन गन काल देवल नं धाइ वसपोलयात। व फोटो स्वया बिज्याःसा व काल देवल धाःम्ह ऋषि का, व असिता ऋषि। अले शुद्धोदन महाराजं मचा वसपोलयात व बियाच्वंगु फोटो छपाः थन दु का। मचा जन्म जूबलय् छु जुल धाःसा व असिता धाइम्ह ऋषि शुद्धोदन महाराजया मचाबलय्‌म्ह पासा। तर शुद्धोदन महाराज चाहिँ राजा जुया बिज्याःगु जुल। तर असिता धाइम्ह ऋषि चाहिँ जंगलय् पहाडय् ध्यान च्वनीम्ह का। योग याइम्ह, ध्यान च्वनीम्ह। ध्यान च्वनाः छगू हिसाबं सिद्धस्थ व्यक्ति खः। वसपोल गुबलें शुद्धोदन महाराजया राज्यय् मवः। तर जब सिद्धार्थ जन्म जुल, जन्म जूबलय् अन कपिलवस्तु राज्यय् थ्यंकः वल। अले शुद्धोदन महाराज ला अजू चाल, अचम्म जुल। छपिं ला गुबलें जिगु उपति राजकाजय् बिज्याःगु मखु, थौं आकाझाकां छाय् बिज्याना धकाः न्यना बिज्याःबलय् वसपोलं छंगु कुलय् जन्म जूम्ह मचा दर्शन याः वयागु, मचा दर्शन याः वयागु धयादिल। अले ज्यू धकाः चाहिँ मचा हयाः अले व वसपोलं कया बिज्याःगु। कया बिज्याये धुंकाः वसपोलया ख्वालय् निगू प्रकारया भाव प्रकट जुल। छगू चाहिँ बडो प्रसन्न जूगु, खुसी जूगु, दुनेंनिसें खुसी जूबलय् झीगु ख्वालय् गय् न्ह्यू ख्वाः वइ, आहा, क्या आनन्द, थ्व मचा काये दत धकाः, दर्शन याये दत धकाः वसपोलया खुसी भाव प्रकट याना बिज्यात। अले नाप नापं मिखाय् ख्वबि नं स्वः स्वः वल। अले शुद्धोदन महाराजं न्यना बिज्यात। छलपोल खुसी जुया बिज्याःगु नं खना, मिखां ख्वबि नं तया बिज्यात। थ्व निगू प्रकारया भावना छाय् क्यना बिज्यात धकाः न्ह्यसः तया बिज्यात। अले उबलय् ऋषिं धया बिज्यात, थ्व छथाय् जन्म जूम्ह मचा साधारण व्यक्ति मखु। थ्व भविष्य बुद्ध जुइम्ह मचा छथाय् छेँय् जन्म जू। अज्याःम्ह मचा दर्शन याये खंगुलिं जि बडो खुसी प्रसन्न जुया धकाः धया बिज्यात। अले छाय् मिखाय् ख्वबि वल धया बिज्याबलय् जब थ्व मचा बुद्ध जुइ, उबलय् जि सी धुंकी। बुद्ध जुइबलय् जि दर्शन चाहिँ याये खनी मखु। बुद्ध जुइम्ह मचा चाहिँ दर्शन याये खन, तर बुद्ध जू चाहिँ जि स्वये मखन। अय्‌जूगुलिं जि खुसी नं जुया, दुःखी नं जुइगु खः। हानं वसपोलं धया बिज्यात, हानं जन्म नं मन्त। अरहन्त जूपिं हानं जन्म जुइ मखु। अले हानं जन्म जुइगु खःसा बरु हानं जन्म काः वयेत नं तयार धयागु वसपोलया भाव उबलय् प्रकट याना बिज्यात। अले वसपोलं थः काय्‌चा छम्हय्‌सित, का थ्व मचा लिपा बुद्ध जुइ। अले छं वसपोलपाखें ज्ञान कायेत आः हे छ प्रव्रजित जुया, आः हे छ परिव्राजक जुया, थःगु राजकाज त्वःता हुँ धकाः चाहिँ छ्वया बिज्यात। अनं लिपा शुद्धोदन महाराजया आः बल्ल बल्ल दुम्ह मचा, राजापिन्त छु चिन्ता जुइ, थःगु सिनावं न्हुकाः जिगु राज्य सञ्चालन यायेमाः धइगु मतिइ जुइ नि। थौंकन्हय् झी सकसियां चिन्ता छु जुयाच्वन, देशय् च्वंपिं दक्व हे विदेश विदेशय्। थःगु छेँय् हे च्वनेगु खः ला मखु ला, काय् म्ह्याय्‌पिं धइथें झीत लगे जुया वये धुंकल। आः झी छखा छेँ दनातःगु दइ ला, काय् म्ह्याय्‌पिं च्वनीपिं मदइ ला धयाः धन्दा धाःसा, राजा हे आः थःगु राज्य चले याइम्ह पति चाहिँ काय् बुद्ध जूगु कि ला चाहिँ राज्य सुनां सञ्चालन याइ धइगु ला मतिइ वइ जुया जुल। अले वसपोलं का आः धात्थें थ्व छु जुइगु खः भविष्यवाणी यायेमाल धकाः 108 म्ह ब्राह्मणपिं, 108 म्ह ज्योतिष सःपिं ब्राह्मणपिन्त हयाः अले पुजापाजा यायेमाःगु याकाः भविष्यवाणी याःगु। च्याम्हय्‌सियां चाहिँ भविष्यय् बुद्ध जुइ धकाः धयाबिज्यात। व च्याम्ह मध्ये छम्ह कौण्डन्य धाःम्ह छम्हय्‌सियां चाहिँ बुद्ध हे जुइ धकाः थ्वय्‌के याःम्ह वसपोल। मेपिं न्हय्‌म्हय्‌सियां चाहिँ राजकाजय् च्वन धाःसा चक्रवर्ती सम्राट, सम्राट धाःगु चाहिँ गथे धाःसा झी छगू देशय् जक राजा मखु, देश देशया राजा। न्हापा सम्राट अशोक धाइ नि, छगू देशय् जक मखु, यक्व देशया अधिपति जुल कि सम्राट धाइ। थथे चाहिँ तःधंम्ह चाहिँ यदि राज्यय् च्वन धाःसा तःधंम्ह सम्राट हे जुइ, मखु राजकाज त्याके यानाः वन धाःसा बुद्ध जुइ धकाः च्याम्हय्‌सियां धाःगु मध्ये छम्हय्‌सियां चाहिँ कौण्डन्य धाःम्हय्‌सियां छगू पतिं त स्वकाः हे मखु बुद्ध हे जुइ धकाः थ्वय्‌के यानाः आः बुद्ध जुइबलय् जिं ज्ञान काये धयाः हानं चाहिँ थः परिव्राजक जुयाः थः परिवार गृह त्याग यानाः चाहिँ पिहां बिज्यात। आः झीगु शुद्धोदन महाराजत ला झन हे चिन्ता जुल। आः बुद्ध जुइगुपट्टि जुल आः मजिल धकाः गथे यानाः राज्य भुले यानातयेगु धकाः उबलय् न्यागू तल्लागु, न्हय्‌गू तल्लागु, गुगू तल्लागु छेँ दय्‌का बिज्याःगु। रम्य, सुरम्य, अले शुभ धाःगु व छेँया नां हे। थौंकन्हय् झी कम्प्लेक्स, कम्प्लेक्स नां तये थें तुं हे, आः व ततःजाःगु छेँ का उबलय्। आः थौंकन्हय् नं थन स्वल धाःसा, भैरहवा स्वल धाःसा, न्याता खुता न्हय्‌ता जाःगु छेँ स्वयेत थाकु नि। व समयलय् 2600 वर्ष न्ह्यः गुता जाःगु छेँ दु। भगवान बुद्धया लागि दय्‌काबी। छाय् धाःसा अले व छेँ गुबलय् चिकुयाथाय् चिकुबलय् च्वनीगु, गुलि ताःनबलय् च्वनीगु, अय्‌गुपट्टि छेँ का। आः थन हे नं बिहारय् थन थाय् लिक्क छगू क्वथा दु। व क्वथाय् च्वंबलय् म्हिगः बुद्ध जयन्ती खुन्हु यक्व दं वना स्वइबलय् अन च्वंबलय् अपाय्‌सकं तांमन वः। थन च्वंबलय् तांन वः ला। व छु जुयाः धाःसा व क्वथाया संरचना अन दुने गु भूमि नाप दु। पायु जुयाः नं दुने नेवाः जः यक्व वइगु मवइगु, उके नं चाहिँ तांन्वय्‌क च्वनीगु ला चिकुक च्वनीगु ला। थौंकन्हय् जक एसी दत का। उबलय् व समयलय् सम्भवतः एसी थें जक विकास हे मजुल। अय्‌सां नं गु छेँ तापाःबलय् च्वनीगु, गु छेँ चिकुलाबलय् च्वनीगु, गु छेँ वा वइबलय् च्वनीगु, अय् किसिमं व्यवस्था यानाः पिने दुःख धइगु स्वये म्वाले माः धकाः एकदमै ऐश आराम विलासी जीवन हे तया बिज्याःगु भगवान बुद्धयात। तर वसपोलया खोज धाःसा व मखु, जन्म जन्मनिसें वसपोल बुद्ध जुइत जन्म जुया बिज्याःम्ह। छन्हु दिनय् बुँइ ज्या याःथाय् भगवान बुद्ध जुइम्ह सिद्धार्थयात नं, सिद्धार्थं यना बिज्यात। सकलें बुँइ ज्या यानाच्वंबलय् वसपोल धाःसा ध्यान च्वना बिज्यानाच्वन। अले शुद्धोदन महाराज थय्‌क स्वःबलय् सकलें ज्या यानाच्वंगु दु, जिमि काय् छु यानाच्वन धाःसा ध्यान च्वनाच्वन। उबलय् निसें ध्यान च्वने सः मदु। अझ गन गन छु च्वयातःगु दु धाःसा ध्यान च्वनाच्वंगु किचः ताके दुने व सरे मजू धकाः च्वयातःगु दु। आः वयागु अर्थ विभिन्न चाहिँ किसिमं छ्यले ज्यू। चित्त चाहिँ निरोध जुल कि धाःगु अर्थ नं व जुइ फु, अथवा उबलय् ऋद्धि, भगवान बुद्धया ऋद्धियागु खँ ला झीसं स्यू स्यू, वसपोलयाके गय् गय् क्षमता दु। सम्भवतः व कारणं यानाः जुइ फु। अले व समयलय् शुद्धोदन महाराजं थःगु काय्‌यात चाहिँ नमस्कार याःगु पहिलो पटक। थःगु काय् जूसां नं साधारण मचा मखु धइगु चिज ला आः झी विद्वानपिं चाहिँ सिद्धपिं वयाः नं धाये धुंकल, ज्योतिषपिन्सं नं वयाः धाये धुंकल, थःम्हं नं खने धुंकल। मचा ला ध्यान च्वनाच्वंगु। अले थःगु राजकाजय् भुले यानाः तयातल। अन ला चाहिँ बुराबुरी नं मखंक, रोगीपिं नं मखंक, सीपिं नं मखंक, थ्व किसिमं तयातल धइगु च्वयातःगु दु। तर न्ह्याक्व हे याःसां नं छन्हु नगरय् चाःह्यूबलय् छन्त धाःम्ह सारथी नाप नगरय् चाःह्यूबलय् भगवान बुद्धं पहिला ला छम्ह चाहिँ बुराचाम्ह मनू खन। व छु जुल धाःसा बुराम्ह। त उलि अय् तक चाहिँ मस्वकुसे दुःख धइगु मथुइमा धइगु किसिमं चाहिँ तयातःगु उल्लेख जुयाच्वंगु दु। अले लिपा व बुरा जू, जि नं बुरा जुइतिनि धाःसा जुइतिनि। झी सकलें मचा जुयाः, ल्याय्म्ह जुयाः, बुराबुरी जुयाः वनेमाः धइगु खँ न्यंबलय् ओहो, छगू ज्ञान। अले मेगु पटक वंबलय् छम्ह चाहिँ रोगं कयाच्वंम्ह मनू खन। व छु जुल धाःसा रोगं कयाः सिकिस्त जुयाच्वंगु अवस्था। अथे जि नं रोगी जुइ ला धाःसा जन्म जूपिं सकसितं नं रोगं कयाः या, रोग छुं न छुं ला जुइ धाःगु खँ न्यंबलय् ओहो, जि नं रोग जुइम्ह स्वभाव धकाः थुइका बिज्यात। अले अथे जुजुं छन्हु चाहिँ सिथं हयाच्वंगु खँ। सिथं हयाच्वंगु खंबलय् अथे छु जुल धाःसा सीगु। ओहो, जि नं छन्हु सी माल, सी माः, जन्म जूपिं दक्व हे छन्हु सिना वनेमाः धकाः व नं खँ चाहिँ स्वया बिज्यात। अन चौथो पटक छम्ह चाहिँ झी प्रव्रजित जूम्ह धायेमाल, परिवार त्याग यानाः अथे हे मासु ग्वसाः पुनाः शान्त जुयाः वनाच्वंगु खँ ल्हाये, व सु ले धाःबलय् गृहत्यागी, ज्ञानया लागि खोज यानाच्वंपिं न्ह्यापिं नं दु धाःबलय्, ओहो, थथे नं याये ज्यू जुयाच्वन। व प्यंगू निमित्त धाइगु भगवान बुद्धं व प्यंगूयात स्वयाः थः मचा राहुल जन्म जू। जन्म जूगु खुन्हु हे चान्हय्, आः जि थन राजकार्यय् च्वनाच्वंसा जि ज्ञान प्राप्त यानानये फइ मखुत। जि थ्व हे परिवारय् नं तुं अल्झे जुयाच्वनी, जि थ्व राज्यय् नं तुं अल्झे जुयाच्वनी धकाः वसपोलं ब्वति तयाः आः जि परिवार त्याग याना वने धकाः महाअभिनिष्क्रमण, गृह त्याग याना बिज्यात। 25 दँ दु उमेरय् वसपोल पिहां बिज्यात। अले नैरञ्जना धाःगु छगू खुसि, नैरञ्जना खुसि थ्यंकाः छन्दक धामं ल्यूल्यू वन, कण्ठक धामपट्टि सलय् च्वना वन। अले थःम्हेस्यां तियातःगु तिसा, आः न्हापा ला चाहिँ युवराजपिन्सं ला तिसा तियातयेगु चलन खः। व फुक्क तिसा चाहिँ छन्दकत बियाः का थ्व छं हे का। अले थःम्हेस्यां हःगुपट्टि व चक्कु चाहिँ सँ ज्वनाः सँ त्यंगु का। थन फुक्क फोटो नं तस्बिर नं दु। थन ल्यूने अले स्वया बिज्यात धाःसा बांबांलाःगु तस्बिर दु। अले गर्भय् च्वंबलय् फोटो दु का, भगवान बुद्ध जन्म जूगु नं दु, राजकाज त्याग याना वंगु नं दु, अले व सँ चानाच्वंगु नं फोटो छकः नं अन दु। अले भगवान बुद्धं छकः सँ चाना बिज्यात, अनं लिपा व सँ गुबलें बरय् मजू। स्वया बिज्याहुँ नि। थ्व चाहिँ झीसं भगवान बुद्धया थन छ्यनय् दु नि, ग्वाराचा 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 सँ खने दइ नि। वसपोलया छकः सँ चाःगु, अले अनं लिपा व ग्वाराचा ग्वाराचा चिनाच्वन, अनं लिपा चाहिँ व सँ बरय् मजू। छकः चाःगु, अनं लिपा चाये म्वाः। अले थः प्रव्रजित जुयाः, अले म्हासुपट्टि वस्त्र पुनाः ज्ञानया लागि ध्यान च्वनेगु सुरु याना बिज्यात। वसपोलया ल्यूल्यू ल्यूल्यू न्याम्ह पञ्चवर्गीय धाःपिं उबलय्‌पिं छम्ह कौण्डन्य जुल। अथे बप्प, महानाम, अश्वजित, भद्दिय धाःपिं प्यम्ह सहित न्याम्ह भगवान बुद्ध ल्यूल्यू ल्यूल्यू, भगवान बुद्ध जब ज्ञान प्राप्त याइ, अले जिमिसं नं ज्ञान प्राप्त याये, भगवान बुद्धया खँ न्यने धकाः ल्यूल्यू ल्यूल्यू जुया बिज्यानाच्वन। 6 दँ तक दुष्कर चर्या यानाः ध्यान च्वना बिज्यात, नयेगु कमी याना बिज्यात, त्वनेगु कमी याना बिज्यात। अय् जुजुं वसपोल मनसे मनसे ध्यान च्वंबलय् ला शरीर ला एकदमै क्वँय् व छेंगू जक बाकि दइ। अय् किसिमं वसपोलं ध्यान च्वना बिज्यात, ज्ञान प्राप्त याये फइ ला धकाः। अले अथे यानाः ध्यान च्वनातःपिं नं ज्ञान प्राप्त मजू। छन्हु ला वसपोलयाके शक्ति मदयाः चाहिँ सने मफु, ग्वतुलिगु अवस्था वल। आः थ्व तालं जक जि ध्यान च्वना धाःसा जिगु प्राण हे त्याग जुइगु जुल धकाः वसपोलया मतिइ जुल। अले अनं लिपा सुजाता धाइम्ह छम्ह उपासिकां चाहिँ जिगु छगू इच्छा पूरा जूसा जिं वन देवतायात खीर भोजन याके धकाः मतिइ तयाच्वंगु जुयाच्वन। इच्छा पूरा जूबलय् अले वनय् वयाः चाहिँ वन देवतायात भोजन याके धकाः वःबलय् सिमा क्वय् छम्ह ध्यान यानाच्वंम्हपट्टि खंबलय् वसपोलं भगवान बुद्धयात व खीर भोजन याका बिज्यात। खीर ग्रहण यानाः अले अनं लिपा वसपोलयात छम्ह द्रोण धाइम्हपट्टि हानं छम्हेस्यां घाँय्, कुश घाँय् धकाः धयातःगु दु। व घाँय् बिल हं, अले व आसन यानाः उबलय् प्रणिधान याना बिज्यात, संकल्प याना बिज्यात। जब तक जिं ज्ञान प्राप्त याये मखु, उबलय् तक थ्व आसनं जि आः दने मखु धकाः व वैशाखी पुन्हिया चान्हय् का। अले वसपोल ध्यान च्वना बिज्यात। ध्यान च्वना बिज्यानाः स्वंगू प्रकारया ज्ञान प्राप्त याना बिज्यात। प्रथम पहरय् प्राप्त याना बिज्याःगु ज्ञानयात पूर्वानुस्मृति ज्ञान धाइ। पूर्वानुस्मृति धाःगु न्हापाया जन्म खंगु। थथे ध्यान च्वनाच्वं, जि थन वये न्ह्यः गनं वयागु ले, मायादेवीया प्वाथय्, मायादेवीया प्वाथय् जि गनं वयागु ले धकाः स्वया बिज्याःबलय् तुयुम्हपट्टि किसि। तुयुम्ह किसि जुयाः वसपोल तुषिता धाःगु भुवनय् श्वेतकेतु धाइम्हपट्टि बोधिसत्व जुयाः च्वना बिज्यानाच्वंगु उबलय्। श्वेतकेतु बोधिसत्वयात अन द्यःपिन्सं वयाः धया बिज्यात हं, हे श्वेतकेतु बोधिसत्व, आः छपिं जन्म जुइगु टाइम जुल। आः ललित विस्तार धाःगु किताबय् स्वयेगु खः चाहिँ। ललित विस्तार धाःगु किताबय् आनन्द किसिमं विस्तारं कनातःगु दु। विस्तारित यानाः कनातःगु दु कि अन चाहिँ छपिं जन्म जुइमाल, मनूपिं हितया लागि, ज्ञान बीगु लागि, छपिं बुद्ध जुइगु लागि आः अवतरण जुइमाल धकाः द्यःपिन्सं वनाः प्रार्थना याना बिज्यात। छाय्धाःसा तुषिता धाःगु चाहिँ देवलोक खः। भगवान बुद्धं कना बिज्याःगु, खंका बिज्याःगु, झीत धया बिज्याःगु 31 लोक दु, 31 लोक मध्ये तुषिता भुवन धाःगु 9 नम्बरया लोक, 9 नम्बरया देवलोक हो। 9 नम्बर धाःगु आः छलपोलपिं झीसं स्वयेबलय् झीपिं मनू जक ला मखु नि, झीसं झंगः पंक्षी जनावर ला खं नि। इपिं नं ला छगू प्राण दुपिं खः नि। अथे हे द्यःपिं धयापिं नं दु, हे झीसं न्यनातयागु दु। झीसं सकसियां नं मखं जुइ व ध्यान च्वनीबलय् खनीगुपट्टि अथवा ध्यानय् जक नापलाये फइगुपट्टि अथवा झीगु थ्व थ्व डाइमेन्सन हे मखु वसपोलपिं, वसपोलपिं मेगु हे डाइमेन्सनय् लिहां जुल। अय्‌जुयाः झीसं खनी मखु। अले अन चाहिँ झी मखु मखु ज्या याःपिं नरकय् लाः वनी नि धयाः धाइ नि झीसं। मखु मखु ज्या याःम्ह जुइ नि प्रेत गति लाः वनी नि धयाः धाइ नि। अथे दानव धाइपिं नं दु नि, यक्ष धाइपिं नं दु रे झीसं न्यनातइ नि। थथे खुगू गति दु धाःगु मध्ये देवलोक धाःगुपट्टि जक 6 नम्बरं हे सुरु जुइ व, अले अन च्वय् थ्यंक वनीगु दु। उकी 9 नम्बरया लोक गु खः, व थासय् तुषिता भुवन धाःगु थासय् द्यःपिन्सं चाहिँ छपिं जन्म जुया बिज्यायेमाल धयाः बिज्याःबलय्, अले व समयलय् थ्व सारनाथ धाःगु थासय् उइत ऋषिपतन धाइ। ऋषिपतन धाःगु नां छु जुयाः जूगु धाःसा उबलय् प्रत्येक बुद्ध धाःपिं दु व समयलय्। प्रत्येक बुद्ध धाःपिं थः हे थःम्हं हे ध्यान च्वनाः ज्ञान प्रार्थना पितिनाः तर मेपिन्त कनी मखुपिं। अज्याःपिं बुद्धपिं चाहिँ आः सम्यक सम्बुद्ध उत्पन्न जुइन धयाः बिज्याःबलय् थःगुपट्टि शरीरयात चाहिँ भस्म यानाः अन चाहिँ पिहां बिज्याःगु जुयाः ऋषिपतन धयागु नां जुल। ऋषिपतन धाःगु थासय् अन चाहिँ प्रत्येक बुद्धपिं चाहिँ आः सकलें प्रभास्वर स्वरूप जुयाः व विभिन्न किसिमको ज्योति स्वरूप जुयाः अन चाहिँ अन्तर्धान जुयाः बिज्यात। भगवान बुद्ध ध्यान च्वनाः थुंकाः बिज्यानाच्वंगु का। जि थ्वस्यां न्ह्यः गन धाःबलय् ला जि ला तुषिता भुवनय् श्वेतकेतु बोधिसत्व जुयाः च्वनाच्वंगु जुयाच्वन। वस्यां न्ह्यः गन धयाः हानं स्वयाः बिज्यात। फिल्म स्वये थें का, झी फिल्म स्वयेबलय् छगू फिल्म सिधल, हानं मेगु फिल्म स्वये थें, थःगु हे जीवनया पूर्वजन्मया फिल्म स्वयाच्वंगु भगवान बुद्ध। अले वस्यां न्ह्यः गन जन्म जुइ धयाः स्वयाः बिज्याःबलय् ला विश्वन्तर राजकुमार, भगवान बुद्धया व देवलोकय् उत्पन्न जुइस्यां न्ह्यःया जन्म चाहिँ विश्वन्तर राजकुमार जुयाच्वन। झी थन न्हाचः बिज्यानाच्वंम्ह झी सुवर्ण दाइपिन्सं न्हापा पाल्पाय् विश्वन्तर राजकुमारयागुपट्टि नाटक क्यना बिज्यानागु धाःगुपट्टि न्यना का। झीथाय् काठमाडौंलय् नं जि मचाबलय् स्वये नं का। ला विश्वन्तर राजकुमारयागुपट्टि व घटना गु न्ह्याइपुसे थः हे चाहिँ काय् म्ह्याय् कलाःपिं नाप चाहिँ मला काः वइ, दान काः वइ, अले दान बिया छ्वइ। व एकदम दुःख, गु किसिमं चाहिँ सह याःगु, गु किसिमं चाहिँ त्याग याःगु, व यो त्याग याना बिज्याःगु। भगवान बुद्धया व पूर्वजन्मया खँ जुयाच्वन का व विश्वन्तर राजकुमार। वस्यां नं न्ह्यः झीसं नम्बरय् वन धाःसा महासत्व धाइम्ह परि ला, नमो बुद्धाय नम्बरय् वन धाःसा व महासत्व। सुनां चाहिँ थःगु हे ला ध्यनाः धुइत नकूम्ह परि, व नं भगवान बुद्धया पूर्वजन्म। अथे झीगु काठमाडौंलय् व संक्वय् च्वय् वनाः मणिचूड स्वः वन धाःसा मणिचूड धाःम्ह राजा थःगु हे छेनय् च्वंगु मणि लिकनाः दान याःम्ह परि, व नं भगवान बुद्ध न्हापाया जन्मय्। भगवान बुद्धं अय् जीवन ला थुलि खन कि, थुलि खन कि, गुबलय् ला जनावर माकः जुयाः जन्म जूगु नं दु। जातक बाखंलय् स्वः वन धाःसा महाकप्पिन जातक धाःगु दु। माकः जुयाः जन्म जूबलय् माकःपिन्त उद्धार याना बिज्याःगु। झीसं यायेमाःगु छु, सय्‌केमाःगु थ्व हे का नि। भगवान बुद्ध चाहिँ गुलय् गुलय् गन गन छु छु जुयाः जन्म जुल, अन अन हे च्वंपिन्त उद्धार याइगु का। झीसं नं यायेमाःगु उलि हे। झी छेँय् च्वंसा छेँय् च्वंपिन्त उद्धार यायेगु, मखु ला? स्कुलय् आखः ब्वंसा स्कुलय् च्वंपिन्त उद्धार यायेगु। स्कुलय् च्वंपिन्त उद्धार याये ज्यू जुयाच्वन। जि थः हे थःगुपट्टि जीवनय् जि छगूपट्टि घटना छिकपिन्त कने। जि मचाबलय् स्कुलय् वंबलय् झीत खाजा बियाछ्वइ नि छेँय्, मांपिन्सं खाजा बियाछ्वइ, अले नयेगु। तर जिमि पासा छम्ह चाहिँ भचा मन क्वसाःम्ह ध्यबा नं दुम्ह परि दु का। जि ज्वनावंगुपट्टि खाजा बाहेक नं वं न्ह्याबलें जितः चाहिँ छगू पप दकीगु, वं च्या त्वंकीबलय् पप छगू दकी, छगू उइके ध्यबा दु। अले थः पासापिन्त नं उद्धार याये ज्यू जुयाच्वन छगू खँ का। व पासा चाहिँ उज्ज्वल बस्नेत धाःम्ह परि छम्ह पासा आः नं दनि। व जितः खन कि व चाहिँ न्हापांनिसें श्रद्धा दु का वया, मचांनिसें। अले वया सित ततःधंपिं NIBL धयागु परि अन च्वंम्ह CEO नाप चाहिँ जिगु कम्पेयर याइगु वं। जिं खनापिं निम्ह चाहिँ मनू थज्याःपिं मध्ये छम्ह थ्व, छम्ह थ्व धकाः चाहिँ वं इमित कन धकाः जितः नापलाकल छगः। व पासां स्कुलय् ब्वंबलय् नं स्कुलय् च्वंपिन्त उद्धार याये ज्यू का। नये मखंपिन्त थः अप्वः दःसा मरुपिन्त बी ज्यू। अथे झी कलेजय् नं याये ज्यू, झी व्यापार व्यवसाय नं, छेँय् नं अथे ला खः नि। छेँय् ला अथे याइपिं ला सु, मांबाःपिं का। मांबाःपिं मखु ला, साहु साहु द्यने द्यने च्वंगु बांबांलाःगु जा जक काय् म्ह्याय्‌यात नकी, अले क्वः क्वः जक थःम्हेस्यां नइ। छेँय् च्वंपिन्त उद्धार मयाः ला मांपिन्सं मखु ला। बाःपिन्सं थःम्हेस्यां मपुसे बरु थः घाटो वसः पुनातिनि, थःगु ध्यबा बियाः मस्तय्‌त बांबांलाःगु वसः पुनेत ध्यबा बीगु मखु। उद्धार मयाः ला। झीसं हे याःगु कृत्य धइगु थथे हे खः। झी परिवार परिवार, समाज समाज, टोल टोलय्, टोलय् चाहिँ गय् बांबांलाःगु ज्यात जुयाच्वनी, थःत माःगु ध्यबा नं बरु का टोलय् बांलाइगु खःसा का बी धकाः दान यात धाःसा व टोलया लागि उद्धार जुल। अले हे भगवान बुद्धं चाहिँ थः गुगु जन्मय् छु छु जुयाः व थासय् उद्धार याना बिज्यात। छाय्‌धाःसा वसपोलया भावना हे न्ह्याबलें पर। मेपिन्त जिं गथे यानाः खुसी बी, मेपिन्त गथे यानाः हित याये धइगु वसपोलया न्ह्याबलें भाव जुयाच्वनी। थ्व सूत्र झीसं सीके फत धाल धाःसा झीगु जीवनय् झीपिं गन गन वन। मला, बसय् छकः च्वंबलय् ला बसय् च्वंपिन्त उद्धार याये ज्यू। बसय् थः आनन्दं च्वंगु सिटय् छम्ह चाहिँ प्वाः तग्ग जुयाः क्वाथय् दुम्ह मिसा छम्ह च्वं वल धाःसा थः दनाबीमाल नि, थः ला आनन्दं च्वनेखुं खः, तर व मिसायात फेरे की नि झीसं। छम्ह एकदम वृद्ध जुयाच्वंम्ह बुराम्ह छम्ह चाहिँ यदि गाडी च्वं वल धाःसा झी च्वनाच्वंगु सिट त्वःताः झी कयाबी नि सा। उद्धार यायेत झी बसय् जक च्वं छाय्। अय्‌जुया उद्धार याये धइगु अथे मखु कि जि थथे जूसा याये धइगु मखु कि जि गय् जूबलय् व हे थें याये धकाः झीसं चाहिँ धाये फयेमाः। अले भगवान बुद्धं अले जन्म जन्म थःम्हस्यां उद्धार याना बिज्याःगुलिं खँ वसपोलं खंका बिज्यात। आः अय्‌जूगुलिं आधा घण्टा वनी नं। आधा घण्टा जक समय छपिन्सं बिया बिज्याः। अय्‌जूगुलिं आः 2-3 मिनेट नं थौंया बाखं कुतय्‌के स्वये नि। आः भगवान बुद्धं थःगु पूर्वजन्म स्वया बिज्याःगु प्रथम पहरय्, अले व पूर्वजन्म स्वयेगु पति दिका बिज्यात। आः थथे जक स्वयाच्वंसा जिगु जन्म ला लाखौं जन्म गुलि जक जन्म वये नं जुयाच्वन। व फुक्क स्वयाच्वंसा जिगु जिन्दगी हे सिधइ। जि ज्ञान प्राप्त याये सःम्ह थुलि जक मखु धकाः दोस्रो पहरय् चाहिँ वसपोलं च्यूतोत्पत्ति ज्ञान प्राप्त याना बिज्यात। च्यूत धाःगु सीगु, उत्पत्ति धाःगु जन्म जुइगु। सुं नं प्राणी सीबलय् उइके छु जुइगु जुयाच्वन? शरीरय् जुइगु पति ला द्वय् दु का। शरीरय् जुइगु ला झीसं स्यू नि ला। झीगु पञ्चतत्त्व दु नि, दकलय् पहिला झीगु शरीरय् पञ्चतत्त्व मध्ये छु पिहां वनी? लास्टय् वनीगु पति छु? बाकि दइगु लास्टय् पृथ्वी तत्त्व जक बाकि दइ। व स्वयां न्ह्यः क्वाःगु पति तत्त्व बाकि दइ का। मला। व स्वयां न्ह्यः जल तत्त्व बाकि दइ का, मला। व स्वयां न्ह्यः वायु तत्त्व बाकि दइ का। आकाशया ला खँ हे मन्त। अय्‌जुया दकलय् न्हापां सीगु धइगु छु? प्राण सासः पिहां वनीगु नि सा। सासः मल्हात कि मनू सित। अय्‌जूगुलिं अले सीम्ह मनूयात चाहिँ म्हुतुइ लः तया स्वयेबलय् सुर्र क्वाः वनी का, आः मन्त मन्त धाइ नि। अब यो लःया भाग नं, हि नं जमे जुया वइ छु, लःया भाग नं मदया वइ। अले बिस्तारं क्वानाच्वंगु पति बिस्तारं ख्वम्या वनी। अले लास्टय् ल्यं दनि पृथ्वी तत्त्व जुइ खः, व ला च्याका छ्वयेत, व ला खरानी जुल सिल। व ला झीसं थःपिन्सं नं खंके फु, थुइके फु। तर भगवान बुद्ध अय् जक खंका बिज्याःगु मखु। भगवान बुद्ध साधारण व्यक्ति मखु। वसपोलं ला थःगु दुने च्वंगु मन, झीके दुने च्वंगु मन हे छु जुइ जुयाच्वन सीगु टाइमय्। झीसं चाहिँ जिन्दगीभरि छु यानागु खः, व हे लुमनी जुयाच्वन सीगु टाइमय्। यक्व दान याइपिन्सं दान याःगु लुमनी, यक्व ध्यान याइपिन्सं ध्यान याःगु लुमनी, यक्व मेपिन्त स्यंकूपिं स्यंकूगु लुमनी। अले छु लुमंकाः सित, चित्त फट्ट पिहां वनी जुयाच्वन। अले व हे चित्त चाहिँ मेथाय् गय् चाहिँ कर्म याःगु खः, व हे अनुसारं जन्म काः वनी जुयाच्वन धइगु थथे पति विज्ञान, थथे साइन्सयात भगवान बुद्धं ध्यानय् च्वनाः खंका बिज्याःगु। अले आः मेमेगु साइन्स जूसा थौंकन्हय् पिने प्र्याक्टिकली क्यने ज्यू। जस्तै कि आः सिटामोल नयेबलय् ज्वर क्वहां वः, का स्व, नया स्व धकाः क्यने ज्यू। तर भगवान बुद्धं खंका बिज्याःगु व मनया पति विज्ञान थुइक धाःसा ध्यानय् च्वनेमाः। पिने क्यने फइ मखु व। थःम्हं थःम्हस्यां हे खंकेमाः, मेपिन्सं धयां जी मखु व। थथे ज्ञान दोस्रो पहरय् प्राप्त याना बिज्यात। अले अय्‌जूगु कारणं मखु याये मज्यू नि, मखु यात कि भिं मखुथाय् जन्म काः वनी, वसपोलं प्रमाण सहित धाये फत का। बांलाःगु यात कि बांलाःथाय् जन्म काः वनी नि, अले वसपोलं धया बिज्यात, जिं ला असंख्य जीवन चाहिँ सुख स्यू दु, छु जुयाः धाःसा जिं दान, शील, भावना स्वंगू अभ्यास यानागु दु। दान यात कि पुण्य कमय् जुल का। शीलया अभ्यास यानाः नं मनू शुद्ध जुजुं वनी। अले भावना धाःगु ध्यान च्वंच्वं नं झीगु चित्त शुद्ध जुयावनी। व स्वंगू यानागु कारणं जि कैयौं पटक देवलोकय् उत्पन्न जुया, कैयौं पटक मनुष्य लोकय् उत्पन्न जुया, यक्व सुख सी नं धया धया बिज्याःगु दु वसपोलं। अय्‌जुया झीसं नं सय्‌के माः, दान याये सय्‌के माल, शील पालन याये सय्‌के माल, ध्यान च्वने सय्‌के माल। थ्व भगवान बुद्धया मूल मूल शिक्षा खः नि। अले दोस्रो पहरया ज्ञान नु, आः तेस्रो पहरय् प्राप्त याना बिज्याःगु ज्ञान तुं बल्ल वसपोल बुद्ध जुया बिज्यात, वइत आसवक्षय प्रतीत्यसमुत्पाद ज्ञान धकाः धाइ। व ज्ञान गय् धाःसा झीके जब तक अज्ञानतां व्याप्त जुयाच्वनी, तब तक झीसं कर्म दय्‌काच्वनी, अले व कर्म याःगु कारणं झीपिं दुःखय् फनफन चाःहिलाच्वनी। यदि झीपिं ज्ञानी जुइ फःसा झीसं कर्म दय्‌की मखु, कर्म मदय्‌कू खःसा झीपिं हानं जन्म जुइ मखु, झीगु जन्म निरोध जुइ धकाः वसपोलं थुइका बिज्यात। अले थःके सिद्ध नं याना बिज्यात। जिगु पति आः कर्म छुं हे मन्त, जि खालि जुल। अले अनेक जाति संसारं सन्धाभीसमन्वेषं गय्‌कारन्तविक्खिनं दुःखा जाति पुनःपुनं धयागु वसपोलया म्हुतुं आफसे आफ उद्गार पिहां वल। ओहो, जि ला अनेक पटक जन्म कयाः सिना, जन्म जुयाः सिना, हरेक पटक जन्म जुयाः दुःख सियाः जितः दुःख वयाच्वन, रोग कयाच्वन, सी मालाच्वन, यःपिं नाप बायाच्वने माल, मयःपिं नाप संगत याये माल। हरेक पटक दुःख जुयाः बारम्बार छु याः जि जन्म जुयाच्वना धकाः स्वयाः ला जिगु हे इच्छा, चाहना, तृष्णा यानाः जुयाच्वन धकाः थुइका बिज्यात। अले व तृष्णाया नं मूल कारण अविद्या जुयाच्वन, अज्ञानता जुयाच्वन धकाः थुइका बिज्यात। आः जिके ज्ञान दत, जिगु तृष्णा समूल नष्ट जुल, आः जि जन्म जुइ मखुत धकाः वसपोलं धया बिज्यात। थ्व प्रकारं वसपोल सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यात, बोधि ज्ञान लाभ याना बिज्यात। अले व हे ज्ञान, थःम्हस्यां काइगु ज्ञान झीत कना बिज्याःगु थौं जिं छलपोलपिन्त नं कनेगु ताकं वसपोलया शिष्यपिं, वसपोलया शिष्यपिन्सं कना बिज्याःगु आधारं जिं छलपोलपिन्त नं थ्यंके खन। अय्‌जुयाः व ज्ञानं झीपिं नं म्वःल्हुइ माल। तीर्थय् वनाः म्वःल्हुइबलय् शुद्ध जुया वइ थें भगवान बुद्धया ज्ञानं म्वःल्हुयाः झी शुद्ध जुइ, शरीर शुद्ध यायेगु, झीगु वचन शुद्ध यायेगु, झीगु चित्त शुद्ध यायेगु। अय् प्रकारं झी थः शुद्ध जुल कि थःत आनन्द जुइ, थः आनन्द जुइ जक मखु, मेपिं वरिपरि च्वंपिन्त नं, ओहो, गुलि आनन्द, थ्व मनू खंबलय् गुलि आनन्द, संगत यायेबलय् गुलि आनन्द, वया खँ न्यनेबलय् गुलि आनन्द, वं धाःथें झीगु जीवन छ्यलेबलय् गुलि आनन्द धइगु झीत नं अनुभूति जुया वइ। अज्याःगु किसिमं झी बुद्धया शिक्षापाखें थः व जगत हित याना वने फयेमा धइगु कामना यासें आः थौंया धर्मदेशना थनं तुं क्वचाय्के। छलपोल पिनिगु थौंया यात्रा एकदम सुखद, शान्तमय, आनन्दित जुइमा धइगु कामना यासें सर्व प्रकारं जगतो हिताय।